छत्तीसगढ़ के संविदा अउ दैनिक वेतन भोगी कर्मचारी मन के नियमितीकरण ल लेके 15 अगस्त के सीएम बघेल कर सकत हे बड़का ऐलान। सब्बो विभाग ले मांगे गइस कर्मचारी मन के जानकारी। विधानसभा चुनाव के पहिली राज्य सरकार कर्मचारी मन ल दे सकत हे नियमितीकरण के तोहफा। प्रदेश म कंजंक्टिवाइटिस ल लेके जारी करे गइस अलर्ट। सप्ताह भर म मिलिस 19,155 मरीज। राज्य के सब्बो मेडिकल कॉलेज अउ जिला अस्पताल म मोतियाबिंद बर नवा गाइडलाइन करे गइस जारी। हाईकोर्ट ह आयुष यूनिवर्सिटी कति ले जवाहरलाल नेहरू मेडिकल कॉलेज रायपुर म सीसी रोड के एमडी के प्रैक्टिकल परीक्षा निरस्त करे के आदेश म लगाइस रोक। साथ ही रजिस्ट्रार ल नोटिस जारी कर मांगे गइस जवाब। 7 अगस्त के होही अगला सुनवाई। बिलासपुर म सस्ता जमीन अउ मकान देहे के नांव म 60 लोगन ले करोड़ों रुपया वसूली करइया जायसवाल बंधु संतोष संदीप ल पुलिस करिस गिरफ्तार। अन्य आरोपी के तलाश हे जारी। एग्रीमेंट कर टोकन मनी लेके आरोपी मन नइ करात रहिन रजिस्ट्री, परेशान लोगन जम के करिन पिटाई। बालोद पुरूर थाना क्षेत्र अउ दल्लीराजहरा म पुलिस ह स्विफ्ट कार ले 1 क्विंटल 46 किलो गांजा के साथ एक आरोपी ल करिस गिरफ्तार, जबकि अन्य आरोपी हे फरार। जब्त करे गए गांजा के कीमत हे 13,70,000 रुपया। सुकमा म लगातार बारिश ले बाढ़िस बाढ़ के खतरा। छत्तीसगढ़ ले तेलंगाना ल जोड़इया एनएच 30 कोंटा तीर बाढ़ के भरिस पानी, जेला लेके प्रशासन ह अलर्ट करिस जारी। एकर अलावा बीजापुर के भोपालपटनम क्षेत्र के पेगड़ापल्ली, पोटाकेबिन अउ कन्या आश्रम म भरिस पानी। कांकेर पीढ़ापाल गांव कना नक्सली मन भारी मात्रा म लगाइन बैनर। इलाका म पर्चा फेंक 28 जुलाई से 3 अगस्त तक शहीदी सप्ताह मनाए के करिस ऐलान। गांव म नक्सली बैनर पर्चा मिले ले दहशत के हे माहौल। कांकेर म पेशी के दौरान एक कैदी पुलिस जवान मन ल चकमा दे के परिसर ले होइस फरार। फरार कैदी मोहनीश कोडोपी बलात्कार के आरोप म रहिस जेल निरुद्ध। कैदी के फरार होए ले पुलिसकर्मी मन के बीच मचिस हड़कंप। छत्तीसगढ़ के 18 जिला म भारी बारिश के अलर्ट करे गइस जारी। बंगाल के खाड़ी म मानसून के दिशा म बदलाव के कारण 24 घंटा तक लगातार बारिश के हे संभावना। आठ जिला म रेड अलर्ट, त कई जिला म येलो अलर्ट करे गइस जारी।